मगही पर ढेर लोग यहाँ बोले मैंने आगे बोलते हैं मगही में बोले तो मगही लाख करीब थोड़ा कुछ समझ में ना भी। लेकिन एक बात हम कहना चाहेंगे स्पष्ट रूप से, दुनिया में जितना भी भाषा है सबके हम प्यार करें, लेकिन अपन देश में अंग्रेजी जो है वो व्यापार की भाषा है, हिंदी उर्दू जो है वो व्यवहार की भाषा है और लोक भाषा जो है प्यार की भाषा है। तो हमार जो भाषा है, हम जो भाषा से प्यार कर रहे हैं वो हमार मगही, लेकिन हम प्यार कर रहे हैं वो मगही। प्यार से भी हम ज़्यादा हमारा तो वैसे इश्क हो गए, तो मगही से हमारा इश्क हो गए। तो ये इश्क में ही दीवानगी में भी हम फिल्म में नाटक कर लूँ, हम और भी कई नाटक कर लूँ हैं। चूँकि हमारा यहाँ रखल के नाटक और सिनेमा के लगी बोल बहुत कुछ बोले के हैं। सिनेमा की हम जब बात करें तो सबसे पहले बात आप लोगों को बता दूं कि ये मगही की ही then है कि आज बिहार में भोजपुरी सिनेमा चाहे जिस ऊंचाई पर पहुंचल है वो then Magahi भाषा के ही है। न सचिव एक सतीत ने फिल्म बनाई है 1961 में, फिल्म का नाम है अभिजान। अब पूरा फिल्म जो है वो बंगला फिल्म है, बंगला फिल्म, लेकिन ओकर जो हीरोइन है, नायिका है, पूरा फिल्म में वो मगही बोला। चूंकि उनका जो असिस्टेंट है, सहायक निर्देशक है, वो गिरीश रंजन। तो गिरीश रंजन कहें कि वो आपकी फिल्म जो है कि वो ये कहानी है कि बिहार की एक लड़की को ट्रक ड्राइवर पकड़ के कलकत्ता ले जाता है, तो बिहार की लड़की जो है वो बंगला में कैसे बोलेगी, हिंदी में कैसे बोलेगी, तो लोक भाषा में बोलेगी। चूँकि आपकी कहानी गया की एक लड़की को एक ट्रक ड्राइवर उठा कर ले जाता है, कलकत्ता ले जाता है, पूरी कहानी ये है। तो हमारे गाँव की जो लड़की है वो हिंदी नहीं बोलती, मधु बोलती है। तो उस फिल्म के में पूरा संवाद जो है ओकरा मगही में लिखल गिरीश रंजन जी, और वो पहली नायिका है जो संवाद बोले तो वही वहीदा रहमान। वहीदा रहमान हमर मगध के पहली नायिका है, वहीदा रहमान जो मगही में मगही में बोले वाले संवाद को पहले वहीदा रहमान। तो वहीदा रहमान किस पट्टे के मोहताज में है, वहीदा रहमान कौन है? ओकरा बादे जो बनल है नाजी हुसैन के गंगा मैया तोरा पीढ़ी चढ़े हो, ओकरा बाद मधु के सिनेमा आए, भैया आए, मोर मनमितवा आए। लगभग 5 दशक के बाद हमार फिल्म देवल मिश्र आए। लोग भोजपुरी के हमार माया मौसी है, हमेशा सुनाई कि मौसी है मौसी है। अरे मौसी सी न है, हम तो कहें कि मगही और भोजपुरी जो है दोनों में ननद भौजाई के रिश्ता, नया रिश्ता नहीं, हम पूर्व पे मगध के अधिक एक समय आज हो मगध के अधिकांश बेटी की शादी भोजपुर में, मगध के अधिकांश बेटी की शादी भोजपुर में। तो हमारे जो बेटी हुआ गए तो भौजाई हो गए, भौजाई हो गए, और ननद तो भोजपुरिया, तो भाई ननद तो भौजाई हावी हो गए। तो आज भोजपुरी जो मगही पर हावी है, एक कहानी यही है कि भौजाई तो हमेशा भाई ननद जो कि भौजाई तो हाथ में तो हावी रहे हैं। तो बहुत सा ऐसा गीत है, छठ के गीत है, चैत गीत है, होली गीत है सब मगही में। और कहे कि हम गावी तो भोजपुरी में। अरे भोजपुरी का पहला सुना भाई गंगा में तो पीढ़ी है वो, अरे पूरा टाइटल मगही में हो, शीर्षक तो मगही में हो, गंगा मैया तोरा पीढ़ी चढ़ाई को, चढ़ाई कहाँ चढ़ाई हो। तो कुल मिलाकर आज हम बैठली है ये सिनेमा पर बात कर लेगी ना, बात कर रही है कि जनगणना के माध्यम से हमने सब जनगणना कहना था। वो सरकार जो है केकरो से नहीं डरे है, भगवानों से नहीं डरे है, डरे है से शक्ति से। सरकार डरे है शक्ति से। वो शक्ति आवा कहाँ से है? तो शक्ति आवा है जनगणना से, वोटर से। छोटा सा एक उदाहरण देना चाहे, नेपाल के, हम पड़ोसी देश नेपाल है, हुआ भी कुछ मगहिया भाई होकर अभी हाल में 2-4 दिन पहले हुआ सही है, तो हुआ गए तो मगहिया समाज से मिली। आज के 3 साल पहले वहाँ मात्र 4 आदमी हो, चार मात्र 4 आदमी जनगणना में मात्र 4 आदमी। आज की तारीख में 2,21,600 कुछ नेपाल में मगहिया। एक असर क्या हो? असर यूँ हो कि आज नेपाल सरकार जो है नेपाल रेडियो पे आधा घंटा के प्रोग्राम दिलक है, कार्यक्रम दिलक मगही में, मगही में। एक असर का हो ओकर जो राष्ट्रीय अखबार है नेपाली, नेपाली टाइम्स, ओकरा में एक कॉलम दिलक है मगही में। तो ये सब असर कब होत ना, जब अपने सब जनगणना में आए, लिखाएं। चौपाल जो कहावत है कि कहावत ही है कि पाप घड़ा भरा है घर में फूटे चौराहा पर। हम कहेंगे कि दरान के फुसफुसाहट जो है ना, वो जो है कि बात खड़ा है चौपाल पर। तो जो फुसफुसाहट आ करके ये चौपाल जो ये बन गए थे, तो यहाँ पर हमने के सबसे मूल बात है कि कहाँ कैसे जाकर के मगही लगी। हम ऐसा उत्साह लोगों के भाई तूने कम से कम कुछ करा मत करा, जनगणना में तेरा नाम लिखा देते हो कि जो भी है जो भाषा है चलन है ओकरा में मगही, मगही तू लिखावा। और अधिक से अधिक गाँव में जा, अब जैसे यहाँ सोनभद्र में आइए तो यहाँ के अगल बगल जितने लोग होते हैं तो पूछते हो कि आज भाई अपन गाँव के महादेव स्थान पर एगो कुछ हल्दी कार्य पूछी हल एकाएक देखी कि कितना हो गए, तो कुछ लोग चर्चा करते रहे, तो चर्चा से चर्चा हो। उसी तरीके से अधिक से अधिक एकर चौपाल और संख्या बढ़ावल जाए। लेकिन सबसे अच्छा बात हमारा इनका लगल भाई के कि हमने जो है कि राजनेता के साथ जो जीत गए मगध से, चाहे वो एमएलए होतन, सांसद होतन, विधान परिषद होतन, उनके साथ वो चौपाल लगाया जाए और उनका ये कहल जाए कि भाई हमने की जो शक्ति है हमने करी थी, आपने बताओ हम सब साथ। तो सरकार से सबसे जो डर है सरकार, वो केकरो से डर है, वो डर है शक्ति से। वो शक्ति के है, शक्ति हम ही आप ही जनगणना है। तो हम सब भाई बहन लोगों से निहोरा करें अधिक से अधिक।